साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। एवं मे सुतं एकं समयं भगवा बाराणसियं विहरति इसिपतने मिगधाये। तत्र खो भगवा पञ्चवग्गिये भिक्खू आमन्तेसि। द्वेम्हे भिक्खवे अन्ता पब्बजितेन न सेवितब्बा। कतमे द्वे यो चायं कामेसु कामसुखलिकानुयोगो हीनो गम्मो पथुज्जनिको अनरियो अनत्थसंहितो। यो चायं अत्तकिलमथानुयोगो दुक्खो अनरियो अनत्थसंहितो। एते खो भिक्खवे उभो अन्ते अनुपगम्म मज्झिमा पटिपदा तथागतेन अभिसम्बुद्धा चक्खुंकरणी ञाणकरणी उपसमाय अभिञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्तति। कतमा च सा भिक्खवे मज्झिमा पटिपदा तथागतेन अभिसम्बुद्धा चक्खुंकरणी ञाणकरणी उपसमाय अभिञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्तति। अयमेव अरिय अट्टाङ्गिको मग्गो सेय्यत्थिदं सम्मादिट्ठि सम्मासङ्कप्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्माआजीवो सम्मावायामो सम्मासति सम्मासमाधि। अयं खो सा भिक्खवे मज्झिमा पटिपदा तथागतेन अभिसम्बुद्धा चक्खुंकरणी ञाणकरणी उपसमाय अभिञाय सम्बोधाय निब्बानाय संवत्तति। इदं खो पन भिक्खवे दुक्खं अरियसच्चं। जातिपि दुक्खा, जरापि दुक्खा, ब्याधिपि दुक्खो, मरणम्पि दुक्खं, अप्पियेहि संपयोगो दुक्खो, पियेहि विप्पयोगो दुक्खो, यम्पिच्छ न लभति तम्पि दुक्खं। संखित्तेन पञ्चुपादानक्खन्धा दुक्खा। खो पन भिक्खवे दुक्खसमुदय अरियसच्चं यायं तण्हा पोनोभविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेय्यथीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा। इदं खो पन भिक्खवे दुक्खनिरोधं अरियसच्चं यो तस्सायेव तण्हाय असेसविरागनिरोधो चागो पटिनिस्सग्गो मुत्ति अनालयो। इदं खो पन भिक्खवे दुक्खनिरोधगामिनी पटिपदा अरियसच्चं अयमेव अरिय अष्टाङ्गिको मग्गो सेय्यथीदं सम्मादिट्ठि सम्मासङ्कप्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्माआजीवो सम्मावायामो सम्मासति सम्मासमाधि। इदं दुक्खं अरियसच्चन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोको उदपादि। तं खो पनिदं दुक्खं अरियसच्चं परिञ्ञायन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोको उदपादि। तं खो पनिदं दुक्खं अरियसच्चं परिञ्ञातन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोको उदपादि। इदं दुक्खसमुदयं अरियसच्चन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोको उदपादि। तं खो पनिदं दुक्खसमुदयं अरियसच्चं पहातब्बन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोको उदपादि। तं खो पनिदं दुक्खसमुदयं अरियसच्चं पहीनन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोको उदपादि। इदं दुक्खनिरोधगामिनी पटिपदा अरियसच्चन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि। भक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोक उदपादि। तं खो पनिदं दुक्खनिरोधं अरियसच्चं सच्चीकातव्यन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोक उदपादि। इदं दुक्खनिरोधगामिनी पटिपदा अरियसच्चं सच्चीकातव्यन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोक उदपादि। तं खो पनिदं दुक्खनिरोधगामिनी पटिपदा अरियसच्चं भावेतव्यन्ति मे भिक्खवे पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु चक्खुं उदपादि ञाणं उदपादि पञ्ञा उदपादि विज्जा उदपादि आलोक उदपादि। यावक्किंवा च मे भिक्खवे इमेसु चतुस्सु अरियसच्चेसु एवंद्विपरिवट्ठं द्वादसाकारं यथाभूतं ञाणदस्सनं न सुविस्सुधं अहोसि। नैव तवाहं भिक्खवे सदेवके लोके समारके सब्रह्मके ससमणब्राह्मणिया पजाय सदेवमनुस्साय अनुत्तरं सम्मासम्बोधिं अभिसम्बुद्धोति पञ्चञासिं ञाणं च पन मे दस्सनं उदपादि। अकुप्पा मे चेतोविमुत्ति अयं मज्झिमा जाति नत्थिदानि पुनब्भवोति। यतो च खो मे भिक्खवे इमेसु चतुस्सु अरियसच्चेसु एवंद्विपरिवट्ठं द्वादसाकारं यथाभूतं ञाणदस्सनं सुविस्सुधं अहोसि। अथाहं भिक्खवे सदेवके लोके समारके सब्रह्मके ससमणब्राह्मणिया पजाय सदेवमनुस्साय अनुत्तरं सम्मासम्बोधिं अभिसम्बुद्धोति पञ्चञासिं ञाणं च पन मे दस्सनं उदपादि। अकुप्पा मे विमुत्ति अयं मज्झिमा जाति नत्थिदानि पुनब्भवोति। इदमवोच भगवा। अत्तमना पञ्चवग्गिया भिक्खू भगवतो भासितं अभिनन्दन्ति। इमस्मिं च पन वेय्याकरस्मिं भञ्जमाने आयुष्मतो कोण्डञ्ञस्स विरजं वीतमलं धम्मचक्खुं उदपादि। यंकिञ्चि समुदयधम्मं सब्बन्तं निरोधधम्मन्ति। पवत्तिते च पन भगवता धम्म धम्मचक्के भुम्मा देवा सत्तमनुस्सावेसुं। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मुणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। भूमानं देवानं सद्दं सुत्वा चतुम्महाराजिका देवा सद्दमनुस्सावेसुं। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मुणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। चतुम्महाराजिकानं देवानं सद्दं सुत्वा तावतिंसा देवा सद्दमनुस्सावेसुं। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मुणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। तावतिंसानं देवानं सद्दं सुत्वा यामा देवा सद्दमनुस्सावेसुं। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मुणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। यामानं देवानं सद्दं सुत्वा तुसिता देवा सद्दमनुस्सावेसुं। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मुणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। तुसितानं देवानं सद्दं सुत्वा निम्मानरती देवा सद्दमनुस्सावेसुं। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मुणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। निम्मानरतीनं देवानं सद्दं सुत्वा परनिम्मितवसवती देवा सद्दमनुस्सावेसुं। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मुणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। अतिविद्धितं अपद्वितीयम्। समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। ब्रह्मकायिकानां देवानां सद्धं सुत्वा ब्रह्मपुरोहिता देवा सद्धमनुसावयेसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगधाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपद्वितीयम्। समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। ब्रह्मपुरोहितानां देवानां सद्धं सुत्वा महाब्रह्मा देवा सद्धमनुसावयेसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगधाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपद्वितीयम्। समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। महाब्रह्माणां देवानां सद्धं सुत्वा परीतभा देवा सद्धमनुसावयेसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगधाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपद्वितीयम्। समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। परीतभानां देवानां सद्धं सुत्वा अप्पमाणभा देवा सद्धमनुसावयेसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगधाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपद्वितीयम्। समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। अप्पमाणभानां देवानां सद्धं सुत्वा पाभस्सरा देवा सद्धमनुसावयेसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगधाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपद्वितीयम्। समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। आभस्सराणां देवानां सद्धं सुत्वा परीतसुभा देवा सद्धमनुसावयेसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगधाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपद्वितीयम्। समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। परीतसुभानां देवानां सद्धं सुत्वा अप्पमाणसुभा देवा सद्धमनुसावयेसुम्। एतं भगवता समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। अप्पमानसुभानं देवानां सद्दं सुत्वा सुगतिनखा देवा सद्दमनुसावयिसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। सुभतिनखानं देवानां सद्दं सुत्वा वेहफला देवा सद्दमनुसावयिसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। वेहफलानं देवानां सद्दं सुत्वा अवेहा देवा सद्दमनुसावयिसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। अवेहानं देवानां सद्दं सुत्वा अतपा देवा सद्दमनुसावयिसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। अतपानं देवानां सद्दं सुत्वा सुदस्सा देवा सद्दमनुसावयिसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। सुदस्सानं देवानां सद्दं सुत्वा सुदस्सी देवा सद्दमनुसावयिसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं धम्मचक्कं पवत्तितं अपतिवत्तियं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। सुदस्सिनं देवानां सद्दं सुत्वा अपनिमित्तका देवा सद्दमनुसावयिसुम्। एतं भगवता बाराणसियं इसिपतने मिगलाये अनुत्तरं समणेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेन वा ब्रह्मणा वा केनचि वा लोकस्मिन्ति। इतिहं तेन खनेन तेन मुहूर्तेन याव ब्रह्मलोका सद्दो अभूगच्छि। अयं च दशसहस्सी लोकधातु संकम्पि संप्रकम्पि संप्रवेदि। अपमानो च उल्लारो ओभासो लोके प्रादुरहोसि। अतिकम्म देवानं देवानुभावोति। अथ खो भगवा इमं उदानं उदानेसि अञ्ञासि वत भो कोण्डञ्ञ, अञ्ञासि वत भो कोण्डञ्ञति। इतीदं आयस्मतो कोण्डञ्ञस्स अञ्ञासि कोण्डञ्ञ त्वेव नामं अहोसीति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि मे होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। ओकास द्वारमत्तेनं कतं सब्बं अपराधं खमथ मे भन्ते। ओकास द्वारमत्तेनं कतं सब्बं अपराधं खमथ मे भन्ते। ओकास द्वारमत्तेनं कतं सब्बं अपराधं खमथ मे भन्ते। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। अहं भन्ते तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि। शीलं धम्मं याचामि। दुतियम्पि अहं भन्ते तिसरणेन सह अट्ठंग सम्पन्नागत अष्टशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते। यमहं वदामि तं वदेत। आम भन्ते। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। सरणगमन सम्पन्नं। आम भन्ते। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। अष्टशील काइपिनि अब्रह्मचर्य धयाबिज्याहुँ। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। अब्रह्मचर्य वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अश्लीलपिनि बालिचा न्यंगु धयां। विक्खालभोजना वेरमणि सिक्खापदं समादियामि। नच्चगीतवादितविशुकदशनमालागन्धविलेपनधारणमण्डनविभूषणठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। उच्चासेन महासेना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह अट्ठङ्गसमन्नागत उपोसथसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। उपासक उपासिकापिं, थौं नं झीसं थुगु झी याना वयाच्वनाच्वनागु बुद्ध पुजा अम्मयागु उपलक्ष्य कयाः बुद्ध पुजा यानाच्वनाच्वना। बुद्धया गुण, धर्मया गुण, संघया गुण स्मरण यायेगु निंतिं सकसिनं छकः साधुकार बिया बिल। अदिव नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपञ्चो वरोत्तमं। बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्य पाहुनेय्य दक्खिणेय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुञ्ञखेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारिपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघं च द्विविधुवरं। संघे यः खलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं त्रिविधपर्यन्तं सरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पं उपादाय प्रतिगण्हातूत्तमम्। अधिवासेतु नो भन्ते खाज्जकं उपनामितं अनुकम्पं उपादाय प्रतिगण्हातूत्तमम्। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पं उपादाय प्रतिगण्हातूत्तमम्। घनसारपरीतेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोन्नतम्। वन्दगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनीन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन मेन पुण्येन मेतेन च होतु मखं। बुद्धं ब्रह्मादि मातापितरो धकाः भगवान बुद्धं आज्ञा दय्‌का बिज्याःगु थौंया दिनय् झीत स्मरण याये बहःजूगु दिं खः। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं अमाइ जुयाच्वंगु थें तुं हे विशेषं मांया ख्वाः स्वयेगु दिं, विशेष दिंया उपलक्ष्यय् जुयाच्वंगु कारणं कयाः थौं छलपोलपिं देशयागु स्वभावया कारणं जुयाच्वंसां नं हे, गुगु लकडाउन जुयाच्वंसां नं हे श्रद्धा तयाः वयाच्वंच्वन। व श्रद्धा कथं छलपोलपिन्त ताहाकय्‌क कन धकाः धाःसा हानं ताहाकय्‌क जुइगु अवस्थाय् नं छलपोलपिन्त मसिनाच्वंच्वनी। उकिं छोटकरीं थौं कनेगु बिचाः याना। छलपोलपिं सुं मवःसा ला ताहाकनाः कंसां ज्यूगु खः ला। श्रद्धा तयाः बिज्यात जिल, उकिं यक्व यक्व साधुवाद दु। उकिं वःपिन्त नं मवःपिन्त नं, वये मखंपिन्सं नं थुगु फेसबुक मार्फतं स्वये दुगु जुयाच्वंगु कारणं कयाः, न्यने दुगु जुयाच्वंगु कारणं कयाः हे श्रद्धापूर्वक थौं न्यनादिसँ, थुइकादिसँ, सीकादिसँ मांया गुण। थौं विशेषं हे झीसं मांया गुण स्मरण यायेमाःगु जुयाच्वंच्वन। मांया गुण छाय् स्मरण यायेमाःगु ले धाःगु अवस्थाय् थौंया दिं मांया ख्वाः स्वयेगु दिं धकाः झी नेपालय् संस्कृत कथं झीगु चहलपहल कथं हे थ्व झीसं मानय् यानाच्वनाच्वनेमाःगु खः। व थें तुं हे भगवान बुद्धं नं मां बौया गुण अनन्त दु धकाः आज्ञा दय्‌का बिज्यात। उकिं भगवान बुद्धं मां बौ धइपिं हे काय्‌म्हय् निम्ति ब्रह्मा धकाः धया बिज्याःगु का। उकिं ब्रह्माति माता पितरो पुब्बाचर्याति उच्यते धकाः कना बिज्याःगु दु का। अय् धइगु हे मां बौपिं हे ब्रह्मा खः। छाय् ले धाःगु अवस्थाय् मनूतय् विश्वास दु, ब्रह्मा धइम्ह सृष्टिकर्ता धकाः का। तर धात्थें सृष्टिकर्ता सु ले धाःगु अवस्थाय् खने मरुपिं ब्रह्मा द्यः मखु का। ला, मां बौपिं हे काय्‌म्हय्‌पिनि निम्ति द्यः जुयाच्वंगु दु, ब्रह्मा जुयाच्वंगु दु धइगु झीसं सीके माः, थुइके माः। उकिं अय्‌जूगु कारणं कयाः व ब्रह्मा जुयाच्वंम्ह मां बौयात गुलि सत्कार यायेमाः, गुलि गौरव तयेमाः, गुलि सम्मान यायेमाः धइगु स्वयं भगवान बुद्धं तकं क्यना बिज्याःगु दु। भगवान बुद्धं बोधिज्ञान प्राप्त कया बिज्याये धुंकूम्ह, बुद्ध जुया बिज्याये धुंकूम्ह जूसां नं हे मांया प्रति यायेमाःगु कर्तव्य, बौया प्रति यायेमाःगु कर्तव्य पूवंका बिज्याःम्ह वसपोल भगवान बुद्ध जुया बिज्यात। व थें तुं हे सारिपुत्त जुइमा, मेमेपिं भन्तेपिं हे जुइमा, अथे कर्तव्य पूवंका ब्यूपिं जुयाच्वंगु कारणं यानाः हे वसपोलपिनिगु आदर्श झीसं काये सय्‌के माःगु जुयाच्वंच्वन। वसपोलं क्यना बिज्याःगु कथंगु व्यवहार नं झीसं याये सय्‌के माःगु जुयाच्वंच्वन। मां बौया गुण अनन्त धकाः भगवान बुद्धं आज्ञा दय्‌का बिज्यात। उकिं अनन्त गुण छाय् दत ले धाःगु अवस्थाय् मां बौपिन्सं हे जन्म बिया तइतःगु जक मखु, मां बौपिन्सं हे हुर्के याना तइतःगु दु। मां बौपिन्सं हे न्हापां झीत शिक्षा बिया बिना तइतःगु दु। शिक्षा बिया बियातःपिन्त हे छु धाइ ले? गुरु धकाः धाइगु जुयाच्वंच्वन। अय्‌जुयाः हे गुरु जुयाच्वंगु कारणं कयाः भगवान बुद्धं छु धया बिज्यात ले? पुब्बाचर्य धया बिज्याःगु का। न्हापांम्ह गुरु हं। काय्‌म्हय्‌पिनिगु निंतिं न्हापांम्ह गुरु धकाः धाइपिं हे मांबौ धकाः भगवान बुद्धं उल्लेख यानाः बिज्याना तयातःगु दु। छाय्‌ले धाःगु अवस्थाय् मस्तय्‌त न्हापां शिक्षा बीम्ह, न्हापां भाय् स्यना बीम्ह, याये त्यः, याये मत्यः धकाः स्यना बीम्ह हे मांबौ जुयाच्वंच्वन। उकिं मांबौ जुयाच्वंगु कारणं कयाः हे न्हापां हे झीत शिक्षा ब्यूम्ह हे गुरु जुयाच्वंच्वन। उकिं अय्‌जूगु कारणं कयाः हे न्हापां गुरु जुयाच्वंच्वंपिन्त झीसं गौरव तयेमाःगु, सम्मान यायेमाःगु, मांबौपिन्सं थः नं हे मनसे, त्वँ हे मत्वंसे, द्यँ हे मद्यंसे थः सन्तानपिनिगु निंतिं, थः मस्तय्‌गु निंतिं बिचाः याना तयातयातःपिं हे मांबौ जुयाच्वंच्वंगु कारणं यानाः अझ मांनं हे थःगु हित तक नं हे दुरु परिणत यानाः दुरु त्वंकाः झीत ब्वलंका तयातःपिं। उकिं अय्‌जूगु कारणं यानाः हे भगवान बुद्धं आज्ञा दय्‌का बिज्यात थुजापिं गुण सम्पन्नपिं मांबौयात सेवा यायेमाः धकाः आज्ञा दय्‌का बिज्यात। अथे सेवा मयात धकाः धाःसा थःके क्षमता दय्‌कं दय्‌कं नं हे मांबौयात बेवास्ता यात, सत्कार मयात, नके त्वंके मयात, कुंके मयात, बिचाः मयात धाःसा भगवान बुद्धं उजापिं सन्तानपिन्त छु धया बिज्यात ले? चण्डाल धया बिज्याःगु दु। चण्डाल धकाः धयागु क्वह्यं, समाजय् क्वह्यंपिं जातिपिन्त चण्डाल धयागु समाजया स्वभाव दयाच्वंच्वंसा भगवान बुद्धं जन्मजातपिन्त चण्डाल धकाः धया बिमज्यासे, जन्मजातं ब्राह्मण धकाः धया बिमज्यासे, सुयात ब्राह्मण धया बिज्यात ले? गुणवानपिन्त हे ब्राह्मण धया बिज्यात। गुणवान मरुपिं व्यक्तिपिन्त हे भगवान बुद्धं चण्डाल तकं धया बिज्यात। गुपिं गुणवानपिं व्यक्तिपिन्त सत्कार सम्मान याइ मखु, इपिं काय्‌म्हय्‌पिं परिहानि तक नं जुयावनी धकाः हे पराभव सूत्रय् आज्ञा दय्‌का बिज्याःगु दु। गुम्ह व्यक्तिं नं थःके क्षमता दय्‌कं दय्‌कं नं मांबौयात बिचाः याइ मखु, इपिं लिपा परिहानि जुयावनी धकाः तक नं आज्ञा दय्‌का बिज्याःगु दु। मांबौया गुण गुलि तक अनन्त ले धाःगु अवस्थाय् काय्‌म्हय्‌पिन्त जन्म जक बियां मखु, काय्‌म्हय्‌पिन्त थःगु तुतिं थःम्हं चुइका बीगु तक नं हे प्रयास याइगु जुयाच्वंच्वन। थः नये मखंसां नं, थः त्वने मखंसां नं, थः सन्तानपिन्त तुतिं चुइका बीगु तक नं हे होश यानाच्वंच्वंगु खँ छम्ह गरिबम्हय्‌सिगु घटनां व्यक्त याःगु दु। गुम्ह गरिबम्ह व्यक्तिं थःके थः गर्भवती जूगु अवस्थांनिसें हे, अय् धइगु छम्ह नारी छम्ह, छम्ह मिसा छम्ह जन्म जूवल गन ले धाःगु अवस्थाय् हे ज्या यानाः नयेमाःगु गरिबया कुलय् जन्म जुयाच्वंच्वंम्ह जुयाच्वंच्वन। वया काय् छम्ह गर्भय् दुगु अवस्थांनिसें हे, वया गर्भय् दुगु अवस्थांनिसें हे वं दुःख भोग याये माल। दुःख भोग याये माःगु धइगु हे ज्या चूमलात। ज्या मदय्‌वं हे नये खनी मखु, त्वने खनी मखुगु अवस्था जुइगु जुयाच्वंच्वन। गरिबपिन्त निम्ति धइगु ज्या हे प्रमुख जुइगु जुयाच्वंच्वन। न्हिं न्हिं ज्या यानाः तिनि नयेमाःगु, त्वनेमाःगु जुयाच्वंच्वन। अज्याःगु कुलय् जन्म कयाच्वंम्हय्‌सिया गर्भधारण जूसांनिसें हे तिप्यंक प्वाः जाय्‌क नये मखं। छाय् ले धाःगु अवस्थाय् ज्या याः वंवंथाय्, ज्या माः माः वंवंथाय् ज्या चूमलाना वल वइत। थः जक ज्या चूमलाःगु मखु, मेमेपिन्त थ्यंक नं बाधा जुयावल। अय्‌जूगु अवस्थाय् व गामय् च्वंपिन्सं झीगु कुलय् छम्ह थज्याःम्ह अलसिदाम्ह जन्म जूवल जुइ। अय्‌जुयाः झी न्हियान्हिथं ज्या माला याउँक छसा नये दुगु नं आः छसा नये मखन झी। उकिं झीगु कुलय्, झीगु गामय् मभिंम्ह जन्म काःवल जुइ धकाः बिचाः यानाः व गामं बच्छि बच्छि धमाधम चिलावन, बच्छि चिलावन। व गामं चिला वंवंलिसे इपिं चिला वंपिनि नये खनावल। गुपिं चिलाम्हसे नापं च्वनाच्वंपिं दुगु खः, गुम्हं गर्भवती धारण जुयाच्वंगु समाज खः। उगु समाजय् च्वंपिनि ज्या लुया मवःगु कारणं कयाः तिप्यंक नये मखन। अले अय्‌जुया वंगु अवस्थाय्, झी नाप बाया वंपिनि नये खं, झी जक नये मखं धकाः छु यात ले, इपिं नं धमाधर बाया वन। बाया वंलिसे इमि ज्या चूलाना वल। छवाः छकू बांलाक नये खना वःगु जुया च्वनाच्वन। अय्‌जुया वःगु अवस्थाय् बाया ववं ववं व गर्भवतीम्ह छम्ह जक अलग जुइक हे बाया वन। मेपिन्सं नं थ्व हे गर्भवती जूगु कारणं कयाः थुगु गर्भय् च्वंवःम्ह मचा हे मभिंम्ह जुया च्वनाच्वन धकाः अले उगु गामं हे व गर्भवतीम्ह मिसायात पितिना हःगु जुया च्वनाच्वन। अज्याःगु दुःख भोग यानाः थःगु गर्भय् परिपक्व जुइ धुंकाः मचा जन्म जुल। मचा जन्म जूगु अवस्थाय् नं गज्याःगु तालं ले, साधारण ख्वाः मखु, विकल्प ख्वाः जुइकाः स्वये हे ग्यानापुसे च्वंकाः जन्म जूवंगु जुया च्वनाच्वन। अले मांम्हं बिचाः यात, थ्वयो कारणं कयाः जि गर्भदशांनिसें हे प्वाःत्यंक नये मखं, थ्व हे मचा थज्याःगु स्वरूपम्ह जन्म काः वःगु जुया च्वनाच्वन। अलसिना जक मखु, थुगु शरीर तक नं विकृति जुइकाः जन्म काः वःम्ह धात्थें थ्व पापीम्ह हे जुइ धकाः मनय् तल। तर थः काय्‌गः खः, थःम्हं बुइका तइम्ह खः, उइत नकेमाः, उके तुं त्वंकेमाः। अय्‌जूगु कारणं यानाः हे उखें थुखें फ्वनासां नःवने धकाः मचा बुयाः उखें थुखें फ्वनाः नःवनीगु जुयाच्वन। तर फ्वनाः नःवंसां नं वइत सुनानं मब्यू। अय्‌जुइकाः हे मचायात बुया बुया रक्षा यानाः दुरुत्वंकाः पालन पोषण यानाः हुर्के यानाः जुयाच्वनाच्वन। जब थः अति हे नये पितिना वइ, अले व थः काय्‌यात छथाय् वानाः फ्वं वंसा प्राप्त जुइगु जुयाच्वनाच्वन। अज्याःगु नं उइत अनुभव दयावल। धात्थें खः वा, थ्व मचा जक ब्वना वंसा जितः फ्वनाः नयेत तक नं हे धौ धौ जुइ धुंकल। थ्व मचा ज्वनाः फ्वनाः जक नये धकाः जूसां नं फ्वनाः नयेत हे प्राप्त मजुल धकाः अय्‌नं फ्वनाः नयाः हानं व मचायात बिचाः यानाः हुर्के यानाः तःधिक हे यानाः त्वःतल। मांया नुगः धयागु थः नये मखंसां नं, थः द्यां लानाः च्वनाच्वने माःसां नं व मचायात हुर्के याःम्ह सु ले? मांया नुगः, मांया ममता। अले तःधिक जुइ धुंकाः अले मांम्हय्‌सिनं धाल, का स्व बाबु, छंगु कर्म विपाक विचित्र जुयाच्वनाच्वन। छ जन्म कासांनिसें हे जि प्वाः दंक, मन लुधंक धयागु नये मखं। उकियागु प्रमाण छ ज्वनाः जि फ्वनाः जक नये धाःसां नं द प्राप्त मजू। उकिं अय्‌जूगु कारणं कयाः आः छ तःधिक जुल, आः छ न्यासि जुइवने फत, आः छ उखें थुखें खाना थःत खाना थःम्हं हे माला नःवने फत, आः छं थ्व धौ बेगः ज्वनाः उखें थुखें साहु महाजनपिन्थाय् वनाः फ्वना फ्वना नः हुँ धकाः वइत त्वःता ब्यूगु जुयाच्वनाच्वन। उजाःम्ह सु ले? मांया नुगः। आखिरय् अन्तय् तक नं हे न्यासि वने फय्‌का तक नं त्वःता ब्यूम्ह तिनि हे मां जुयाच्वनाच्वन। अय्‌नं नं उइत उपदेश बिल, बाबु, छं मभिंगु कर्म याना वःगु दुगु जुइ निंतिं यानाः हे, छंगु कर्मया कारणं कयाः हे जिं तक नं दुःख भोग याये धुन। उकिं छं होश दय्‌के माल धकाः काय्‌त उपदेश साथ साथ हे त्वःता छ्वःगु जुयाच्वनाच्वन। छाय् ले अथे गर्भय् च्वसांनिसें हे छाय् उइत दुःख भोग जूगु ले धाःगु अवस्थाय् न्हापाया जन्मय् उम्ह व्यक्ति धनीया कुलय् जन्म कयाच्वंम्ह खः। भति भति जक धनी मखु, उगु इलय् करोडौं करोडौं, पीगू करोड सम्पत्ति दुम्ह, अझ उम्ह महाजन जुयाः, नामीम्ह महाजन जुयाच्वनाच्वंगु अवस्थाय् वं दान धर्म धयागु याये मसःगु जुयाच्वनाच्वन। दान धर्म जक याये मसःगु मखु, थः काय्‌त तक नं अपवाद अनुशासन याइगु कि, छाय्‌धाःसा हे लिकालिसे फुनावनी। गथे हां धमाधर कस्ति मुंकीगु खः, उखें थुखें स्वांया कस्तित हयाः छथाय् मुंकाः कस्ति दय्‌कीगु खः। अथे नं तुं हे छं नं धन सम्पत्ति ज्वरे याये हे माः, लिकालिसे फुनावनी, मदयावनी, पाः जुयावनी धकाः न्हिं न्हिं धाइथें तुं हे काय्‌त उपदेश बियाच्वनीम्ह जूगु निंतिं यानाः हे काय्‌त हे खर्च याये मज्यू धकाः ज्ञान बियाच्वनाच्वनीम्ह जूगु निंतिं यानाः हे थःम्हं मेपिन्त नके, तुंके, पुंके याइ धइगु ला खँ हे मन्त। अज्याःगु जीवन हनावःम्ह जुइ निंतिं यानाः हे, अज्याःगु कथंगु शिक्षा बियावःम्ह जुइ निंतिं यानाः हे, सुइत नं करुणा, दया, माया तयेगु ज्या मयासें वःम्ह जुइ निंतिं यानाः हे, उगु जन्मय् उइत अज्याःगु दुःखपूर्णगु जीवन प्राप्त जूगु जुयाच्वनाच्वन। गरिब जुइका च्वनाच्वने माःगु जुयाच्वनाच्वन। नये त्वने मदय्‌का जुयाच्वनाच्वने माःगु जुयाच्वनाच्वन। अज्याःम्ह अल्छिनाम्ह गर्भय् तयेमाःगु जुइ निंतिं यानाः हे उइगु आनुभावं तक नं हे किचलं दाःगु जुइ निंतिं यानाः हे मांया तक नं हे दुःख भोग याये माःगु जुयाच्वनाच्वन। उकिं अय्‌जूगु कारणं कयाः हे भगवान बुद्धं आज्ञा दय्‌का बिज्यात कि पुत्ता मत्थि धनं मत्थि इति बालो विहञ्ञति, अत्ता हि अत्तनो नत्थि कुतो पुत्ता कुतो धनं धकाः उपदेश बिया बिज्याःगु थ्व हे गरिबम्ह फ्वना नयाच्वनाच्वंम्ह, फ्वना नवाःसां नं प्राप्त मजूम्ह थ्व व्यक्तियात भगवान बुद्धं उपदेश बिया बिज्याःगु जुयाच्वनाच्वन। जब मांम्हेसिनं त्वःता छ्वत, त्वःता छ्वःगु अवस्थाय् फ्वना नवनेगु निंतिं भेवा छकू ज्वनाः उखें थुखें फ्वना फ्वना नः जुजुं जुजुं वंगु अवस्थाय् न्हापा थः जन्म जुयाच्वनागु छेँय् न्ह्यःने थ्यन। थःगु जन्मस्थानया न्हापा जन्म जुयाः साहु जुयाच्वनागु, महाजन जुयाच्वनागु अवस्थाया छेँय् न्ह्यःने थ्यंगु अवस्थाय् व छेँय् व दुहां वने मास्ति वयावल। थःगु भाव उइके दयावल। अय्‌जूगु कारणं कयाः थःगु छेँ धकाः जाति स्मरण ज्ञान धकाः धाइ। अय् धइगु न्हापाया जन्मया खँ सीके फुगु ज्ञान दुगु कारणं यानाः हे थ्व ला जिगु छेँ खनी धकाः व ख्वाः विरूपम्ह जूसां नं हे, वसः गतिमलाःम्ह जूसां नं हे, उया नुगः ला सेंथया भाव दनावःगु जुयाच्वनाच्वन। व सरासर गेटं दुहां वन, दुहां वनाः दुने थ्यंक थ्यंगु अवस्थाय् उइया छय्‌पिं म्हिताच्वनाच्वंपिन्सं खनाः छय्‌पिं चिल्लाय् दंक ग्यानाः ख्वःगु जुयाच्वन, हाःगु जुयाच्वनाच्वन। छाय्‌ले ख्वाः स्वये हे विरूपम्ह छम्ह विसिंक मिंक दुहां वयाच्वनाच्वंगु, स्वयेगु अवस्थाय् हे ख्याःचा थें च्वंम्ह छम्ह व्यक्ति दुहां वयाच्वंगु खंगु अवस्थाय् मस्तय् ग्यानाः चिल्लाय् मिंक दंक ख्वःगु अवस्थाय् छेँय् ज्याइपिसं छाय् छाय् धकाः स्वः वःगु अवस्थाय् खन, विरूपम्ह ख्वाःम्ह खंगु अवस्थाय्, भ्वाथःगु वसः पुनातःम्ह खंगु अवस्थाय्, गजःम्ह वःगुया थुकिं हे मस्त ग्याःगु धकाः वइत लप्पु ज्वनाः पिने यंकाः छ्वभाय् यंकूगु जुयाच्वंच्वन। धू वांछ्वये थाय् वांछ्वया ब्यूगु जुयाच्वन। बरु छ दुहां वइ मखु, स्वये हे ग्यानापुसे च्वंम्ह, अले जा जिमि मस्त मग्याइ ला धकाः सास्ती यानाः वांछ्वयातःगु जुयाच्वंच्वन। उजाःगु अवस्थाय् भगवान बुद्ध आनन्द भन्ते ल्यूल्यू तयाः भिक्षाचरण याः बिज्याःगु जुयाच्वंच्वन। भिक्षाचरण याः बिज्याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं आनन्द भन्तेया ख्वाः स्वया बिज्यात। फय्क लिफः स्वयाः आनन्द भन्तेया ख्वाः स्वया बिज्यात। स्वया बिज्याःगु अवस्थाय् आनन्द भन्ते नं न्यना बिज्यात, भन्ते छाय् ख्वाः स्वया बिज्यानागु धकाः न्यना बिज्याःगु अवस्थाय् आनन्द, हुंकन छं धू वांछ्वयातःथाय् छम्ह मचा खं ला धकाः न्यन। खं भन्ते। व मेम्ह मखु, थ्व छेँया महाजन खः, उयात आनन्द सेठ धाइ। सेठ व पीगू करोड सम्पत्तिया मालिक व धाःगु अवस्थाय् अय्सा उया काय् मुलसि साहु नं ला मस्यूनि जुइ धकाः धयाः तुरुन्त उया काय् जुयाच्वंम्ह मुलसियात सः धकाः न्यन। ए साहुजी, छं व म्हस्यू ला धकाः न्यंगुलिं मस्यू, अज्याःम्ह ख्वाः स्वयाः हे विरूप नं जिं गय् म्हसी, जिमि सु धकाः व म्हसीकेत धकाः धाःगु अवस्थाय् छं व, छं म्हस्यूम्ह खः। सु? छं बौ व आनन्द सेठ व। ए, अज्याःम्ह नं आनन्द सेठ धायेगु ला धकाः भगवान बुद्धयात जवाफ बिल। छं व बौ अज्याःम्ह फ्वगिंयात बौ धकाः धया बिज्याःगु कारण कयाः व साहुया नं तं पिहां वल। थ्व श्रमणं नं अन हे तने हे धायेमाःगु का। अज्याःम्ह नये मखंम्ह, त्वने मखंम्ह अज्याःम्ह मचा नं जिमि बौ जुइ ला? जिमि बाः ला गुलि बांलाःम्ह, गुलि सम्पत्ति मालिक जुयाः परलोक जुइ धुंकल धकाः धाःगु अवस्थाय् अले भगवान बुद्धं न्यना बिज्यात, अय्सा जिं छगू न्यने, छं जवाफ बी ला धकाः धाःगु अवस्थाय् छु भन्ते धाःगु। छिमि बाःनं छन्त सम्पत्ति क्यना मतःगु धन सम्पत्ति स्वथां तयातःगु धाःगु छं स्यू ला कि मस्यू धकाः न्यंगु अवस्थाय् जिं ला न्यनातयागु ला दु, व धनघः स्वथां तःगु ला दु धाःगु खः। जिमिसं मखं, जिमि बाःनं क्यना मथूगु धाःगु अवस्थाय् अय्सा व धनघः छन्त यः ला कि मयः धाःगु अवस्थाय् आः सम्पत्ति मयः धाइपिं सु दइ? ला, व नं अनर्घ सम्पत्ति, ला, स्वथां तयातःगु दु धाःगु अवस्थाय् ला का यःसा जिं धाइथें या धकाः धायेवं हे का छु याः, गय् यानाः प्रमाणित यायेगु धाःगु अवस्थाय् आः छिमि बाः खःसा वं क्यनाबी। ला, वं जकं सी थन थाय् लाक दु धकाः धयागु, मखुसा ला खनी, नुगः सी मखु। उकिं छिमि बाःयात छं मानय् या, बिचाः या धकाः धाःगु अवस्थाय् हे वयात न्ह्यःने तयाः चिजक न्यन। खः ला बा, द क्यना मथूगु धन सम्पत्ति दु धाःगु जिं न्यना, गन धकाः जिं मस्यू, व धन क्यनाब्यु। जिं छन्त बांलाक नकाः पुंकाः पुंकाः सेवा याना तये धाःगु अवस्थाय् वं थःगु जाति स्मरण ज्ञान दयावःगु कारणं कयाः व जिमि काय् खः, इपिं जिमि छय् खः धयागु सियावःगु जिं न्यंतिनाः इमिगु प्रति माया वनाः स्नेह वनाः खः बाबु, जिं थन्थाय् थन्थाय् तयातयागु दु धकाः क्यनाब्यु। क्यनाब्यू थें तुं हे अन गाः म्हुयाः माला स्वःगु अवस्थाय् धनघःत लुयावल। हँ? अय्जूगु अवस्थाय् ला पक्का हे थः बौ धयागु स्यूगु जुयाच्वंच्वन। उकिं भगवान बुद्धं इमित उपदेश बिया बिज्यात कि जिके धन दु, जिके काय् दु, जिके म्ह्याय् दु धकाः धयागु अभिमान यात धकाः धाःसा उकिं व धनं नं उइत रक्षा याइ मखु, काय्‌पिं म्ह्याय्‌पिं सन्तानपिन्सं नं रक्षा याइ मखु। रक्षा याइगु सुकिं ले धाःगु वास्ते धर्म तिनि रक्षा याइ, पुण्यं तिनि रक्षा याइ। व धन सम्पत्ति छगः तक नं थः सिनावनाः ज्वनावने दुगु मखु। व काय् म्ह्याय्‌पिं सिनावनीगु अवस्थाय् छम्ह नं थः ल्यूल्यू वइ मखु। उकिं अय्‌जूगु कारणं कयाः वस्तु थःत छुं नं दइ मखु। थःम्हं यानागु कर्म जक ल्यूल्यू वइ धइगु भगवान बुद्धया उपदेश न्यनाः उम्ह मूलश्री नं भगवान बुद्धया शरणय् वंम्ह जूगु जुयाच्वंच्वन। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि धकाः शरणय् वंगु जुयाच्वंच्वन। उकिं अय्‌जूगु कारणं कयाः अज्याःगु दुःख भोग याये माःसां नं हे मां जुयाच्वंगु नुगलं छु यात ले? थः ध्यां लानाः नं, थः नये मखंसां नं, थः त्वने मखंसां नं व काय्‌यात हुर्के याःम्ह सु ले? मां जुयाच्वंच्वन। उकिं अय्‌जूगु कारणं कयाः उज्याःगु नुगः दुपिं करुणाया खानि मांबौयात सुनां अपहेलना याइ, वं दुःख भोग यायेमाः। गथे मोग्गलान भन्ते, ला, मोग्गलान भन्ते थः परिनिर्वाण जुइ तय्‌काः छु कर्म वल ले धाःगु अवस्थाय् डाकुतय्‌सं दाय्‌काः क्वँय् नचुकाः तिनि परिनिर्वाण जुया बिज्याये माल। ला, ऋद्धि सम्पन्नम्ह वसपोल जुया बिज्याःसां नं हे अन्तिमय् वसपोलं थ्व संसार त्याग याना बिज्याये माःगु हे थःगु कर्म ख्यल। छु कर्म ले? न्हापा न्हापायागु जन्मय् थः मांबौयात भेष हिला वयाः थःम्हय्‌सिनं तुं हे डाकुया पहः कयाः दाःगु जुयाच्वन मांबौयात। उकिं व हे कर्म भोगं हे मोग्गलान भन्ते धाय्‌काः जन्म कयाच्वंगु अवस्थाय् नं हे ऋद्धि सम्पन्नम्ह व्यक्ति जूसां नं हे व कर्म ल्यूल्यू वयाच्वंच्वन। छाय् ले धाःगु अवस्थाय् अरहन्त जूसां नं शरीर लाहियो शरीर बाकी दनिगु जुयाच्वंच्वन। लाहियो शरीर बाकी दयाच्वंतले कर्म नं बाकी दइगु जुयाच्वंच्वन। व हे कर्म तिनि हे परिनिर्वाण जुयात बाध्य जूगु जुयाच्वंगु घटना क्यनाच्वंगु जिं न्यना। मांया गुण अनन्त दु। उकिं थौं झीसं मांया गुण अनन्त दु धकाः थौं जक साक्क भिंक नकेगु भगवान बुद्धया उपदेश मखु। मांबौयात चानं न्हिनं बिचाः यायेमाः, नकेमाः, त्वंकेमाः, पुंकेमाः, क्षमता दय्‌क दय्‌क नं मांबौयात बिचाः मयात धकाः धाःसा उम्ह व्यक्ति चण्डाल जूवनीगु जुयाच्वंच्वन, पराभव जुइगु जुयाच्वन, अय् धइगु हानि जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं थौं झीसं जीवन हनाच्वंपिं मांबौपिन्त नके, त्वंके, पुंके यानाः सेवा सत्कार यायेगु काय् म्ह्याय्‌पिनिगु कर्तव्य धर्म जुयाच्वंच्वंसा पलख जुयावने धुंकूपिन्त नं झीसं पुण्य यानाः पुण्य त्वःता बीगु काय् म्ह्याय्‌पिनिगु कर्तव्य धर्म जुयाच्वंच्वन। उकिं धर्म धकाः धइगु थःम्हं पालन यायेगु, आचरण यायेगु धर्म खः, मेपिन्त क्यनेत यायेगु धर्म मखु, व्यवहार मखु। उकिं थौं नं झीसं थ्व यानाच्वनागु पुण्यानुभावं मांबौ परलोक जुयावंपिन्त निर्वाण ज्ञान तक नं प्राप्त काये फयेमा। व थें तुं झी सकसितं नं थ्व भिंगु यानाच्वनागु धर्मया आनुभावं थ्व संसारय् जुयाच्वंच्वंगु रोग व्याधिं मथ्यूसे निरोगी कथं जीवन हनावनाः अन्तस जाति जरा व्याधिं अलग जुयाच्वंच्वंगु निर्वाण ज्ञान सकसिनं नं प्राप्त काये फयेमा धकाः आशिका याना पुण्यानुमोदन बिज्याहुँ। पाचकनिया। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको ऐहिपस्सिको ओपनयिको पच्चुत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो ञायपटिपन्नो भगवतो सावकसंघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्च सक्को उजू च सुजू च सुवचो च सुमुदु अनतिमानी सन्तुस्सको च सुभरो च अप्पकिच्चो च सल्लहुकवुत्ति सन्तिन्द्रियो च निपको च अप्पगब्भो कुलेसो ननुगिद्धो न च खुद्धं समाचरे किञ्चि येन विञ्ञू परे उपवदेयुं सुखिनो वा खेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। ये केचि पन्नभूतत्थि तसा वा थावरा वा अनवसेसा दीघा वा ये व महन्ता वा मज्झिमा रस्सका अणुकथूला दिट्ठा वा ये व अदिट्ठा ये च दूरे वसन्ति अविदूरे भूता वा सम्भवेसी वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। न परो परं निकुब्बेथ नातिमञ्ञेथ कत्थचि नं कञ्चि ब्यारोसना पटिघसञ्ञा नाञ्ञमञ्ञस्स दुक्खमिच्छेय्य। माता यथा नियं पुत्तं आयुसा एकपुत्तमनुरक्खे एवम्पि सब्बभूतेसु मानसम्भावय्य अपरिमाणं। मेत्तञ्च सब्बलोकस्मिं मानसम्भावय्य अपरिमाणं उद्धं अधोञ्च तिरियञ्च असम्बाधं अवेरं असपत्तं। तिट्ठं चरं निसिन्नो वा सयानो वा यावत्तस्स विगतमिद्धो एतं सतिं अधिट्ठेय्य ब्रह्ममेतं विहारं इदमाहुः। दिट्ठिञ्च अनुपगम्म सीलवा दस्सनेन सम्पन्नो कामेसु विनय्य गेदं न हि जातु गब्भसेय्यं पुनरेतीति। एतेन सच्चवज्जेन स्वत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। सब्बीतिहो विवज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु। मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा स्वत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा स्वत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा स्वत्थि भवन्तु ते। साधु, साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु।